सेवा पंडहन घर कहाँ है? वो सतुआ टोला कना है। आवत भाई सेवा पंडा। हाँ दाऊ, का ही नहीं? अरे एक ठे काम रहिस बाबा। काइन काम रहे बाबा? अरे एक ठे परेशानी है हवय। काइन परेशानी है? चटाई लानथों ना? हाँ। हाँ। ये अच्छा बैठ दाऊ। काइन परेशानी है तेला बताबे ना। ऐसे बैठ दाऊ, बैठ। काइन काम है बाबू? अरे एक ठे काम रहिस बाबा। काइन काम है दाऊ? ले बैठ त बताबो। बैठ त बताहूँ रे। हाँ। चल हाँ, बता दाऊ। अरे भलंग करो दाऊ। बता दाऊ। मोर नारी है छुई देते बाबा, काहिन परेशानी हवय। परेशानी है गई? हाँ। काहिन परेशानी है दाऊ? अरे अब तले नारी छू त बताबे। नारी छू त बताबे। हाँ। मोहनी जो लगे है दाऊ। ए हे। त एमा कैसे कैसे करने पड़ही बाबा? फेर एला देखने पड़ही दाऊ। कहाँ देखने पड़ही? ऐसे मतलब ऐसे पीपर तरी चाहे फेर मेड़ो में। हाँ। त फेर वो देख के फेर कुछ लगही दाऊ। हाँ। हाँ। वो लगही तेन तो वही डहर। हाँ, उथिस बताहूँ। बताहे, हाँ। हाँ, हाँ। हाँ। नहीं तो फेर ज्यादा है मोहनी फंसथे दाऊ नहीं। हाँ। हाँ, ले बाबा, त बनाए दे बाबा। हाँ, बनाहूँ ना। हाँ। हाँ, हाँ। एक बार अउ दे भला हाथ ला छुई के बतात हूँ। हाँ, ले बाबा। न दाऊ, ये मोहनी जो है दाऊ। हाँ, ले त बाबा, उतार दे बाबा। हाँ, हाँ, उतारहूँ दाऊ ना। हाँ। अब फेर उठी करे जाने पड़ही दाऊ, मेड़ो मा। हाँ। हाँ, हाँ, पीपर तरी देखने पड़ही या तो मेड़ो के हिसाब से। हाँ। हाँ, हाँ। ले बाबा, तहीच बता। हाँ, हाँ, बताहूँ ने। हाँ। त फेर देख के फेर बताहूँ, फेर मान ले लगही तेला। हाँ, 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 हाँ। ले दाऊ। हाँ बाबा। मैं फोन लगाए लौं लौखार खा। हाँ। त फेर मान ले जाबो फेर। हाँ, हाँ। नहीं? हाँ। त फेर उहाँ लौखार भी आही, त फेर लौखार का फोन लगाहूँ। हाँ। त आय लिही तब आय बनही। हाँ। फेर एकर बाद फेर उठी बताहूँ, फेर मान ले काहिन काहिन लगही तेला। हाँ। नहीं? हाँ। हाँ बाबा। हाँ। नहीं? हाँ बाबा, ले जल्दी करबे त ना। हाँ, हाँ, जल्दी करहूँ, फोन लगाहूँ फेर। हाँ। हाँ। देख ज्यादा झय पड़ पाए ना। नहीं, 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 हाँ, नहीं, देख नहीं बाबा, अब तोरा आशीर्वाद। हाँ, हाँ, लगात हूँ, लगात हूँ मैं। हाँ। फोन लगा लिहूँ त फेर जल्दी आ जाबे। हाँ, हाँ। तहूँ के बला लिहूँ। हाँ। और फेर लौखार के बलाया त तहूँ सामने में रहबे, आ जाबे। हाँ। एकर बाद फेर मतलब लगही तेला फेर उहें बताबो। हाँ। फेर दाऊ अउ लगही तेला फेर उहेंच बताहूँ। हाँ बाबा, ले बताबे, हाँ। हाँ, फेर ओकर बाद फेर मैं सब चीज करहूँ। हाँ। त फेर बताए दे। हाँ, हाँ। फोन लगा लो। हाँ। लौखार खा। हाँ। हाँ। हेलो। या एक रोगिया इने भाई, त तय आ तो तय तनक एक रही माले कुछ करने पड़ही। हाँ, त जल्दी च आबे ने। ते अभी च जाते त फेर जल्दी से सब काम कर देतन। हाँ, काम करके फेर मतलब फेर बताहूँ मैं, फेर आ जाबे तय लखाओ रास्ता। हाँ, हाँ, जल्दी आ। ठीक है, त रखथूँ मैं ने। हाँ। हाँ, भाई सेवा पंडा। हाँ, हाँ, कैसे भाई आज पहुँच गए ना? हाँ, बैठ भाई, बैठ भाई, बैठ भाई, बैठ भाई। अरे रोगिया अइसे भाई, तब बलाए हों। हाँ, त कोन डहर गे? अब हवय रोगिया घरे म, निकारथों ना। बला, बता, चला। दाऊ तहूँ आ। रोगिया भैया हवय यहाँ दे। तब आए बला, चल बैठ, बैठ दाऊ। जयराम दाऊ। ऐसे जयराम, हाँ। बैठ दाऊ, बैठ दाऊ, बैठ दाऊ, बैठ दाऊ, बैठ दाऊ। चला ता, हाँ। चला सामान, हाँ, चला। हाँ, हाँ। लेट, हाँ, लेट नहीं लेट भाई, नहीं, जल्दी। लेट हो, जल्दी से, हाँ। जल्दी। हाँ, हाँ। चला, चला, चला। अरे, हाँ, चला, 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 चला। हाँ, चला। चला। कहाँ के जाई, वह दे, उहाँ जाई जो मेड़ो म जाई। हाँ, त मान ले, वह उहाँ चली, यह दे पीपर तरी। हाँ, त चला त। चला त, चला, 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 चला। होही कि धान ले। हाँ, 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 हाँ। लगा डारी। ठीक करिन भाई। हाँ, हाँ। कहाँ चली? ले भाई, त पीपर तरी चली का? हाँ, वो अतने। हाँ, वो अतने हस मा बना लेई ने। हाँ। इहाँ बन जाही त ठीक रही। हाँ, हाँ, ठीक है त। हाँ, चल, इहाँ बैठ ने। वो अलग ही लेवल का बंदा था। यहाँ पे क्या हो रहा है भाई? यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये पा, सीधी हेती बैठ। हाँ। दाऊ, ऐसे बैठ। ऐसे तो बताबे, फिर परेशानी अउ कछु होई त ना। हाँ। हाँ, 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 हाँ। ले, लगे तो शुरू करी ने। हाँ, लगे तो ले भाई, लौकत है ना। धर लेबे ते। मोर बुते नहीं होय त मतलब, तै देख तो भाई, ले तो तै तनक मार ले भाई, त मोर बुते नहीं नहा होय त तै तो ले भला। तै चल भला, देख भला। ता? ओखर नाम हाँ, बता। हाँ, बता तू। तुलसीराम के, तुलसीराम नंदा के, हाँ, वो है, का है कि मतलब, ये जाएगा। हाँ, बता दा, इतना कैसे, कैसे बनही वा? एक ठे मान ले, अद्धी लगी। हाँ, बिल्कुल, ठीक है। और अद्धी के बाद ठीक है, दाऊ का। काल परसों दिन फिर हाँ दाई। तुरंत रख दाई, मान ले दू ठे मुर्गा। हाँ दाई, दी हो, लेकिन ठीक तो करा। करिया करिया लगी। करिया करिया। तो करिया पार्टी, मुर्गा। पार्टी मुर्गा लगही त ऐसे कुछ ना। अरे नहीं, अंडा वाले। अंडा वाले लगही, अउ एक ठना फेर लगही बिना अंडा वाले। हाँ दाई। बिना अंडा के लगही, अउ फिर एक ठन लगही बोकरा। हाँ दाई, दिए है लेकिन करिया बोकरा लगही। हाँ। करिया बोकरा लगही। हाँ। तब फिर तो रोग खतम हो जाए। हाँ दाई। इसके बाद फिर मैं बताहूँ कि मतलब का ठोकना है तोर घर मा। सही बात है। तोर घर मा मान ले कर देबे, खीला ठोकबे। त अभी बन जाही कि कब बनी? अभी बन जाही। हाँ, ठीक। बन जाही अभी। हाँ, हाँ। सब चीज हो जाही। ठीक, ठीक। एकर माने सब पूरा करना पड़ही, हाँ। कर कतना। हाँ। तब फिर मान ले बराबर होही रोगिया। हाँ। गुरु, चल गुरु अब जा। फिर मान ले अभी हाँ, हाँ। एक ठन अउ चाही। का चीज? उहाँ घर में जाए के ठोक दिही। हाँ, ले दाई, अभी तो शांति दे दाई। पर दोबारा फेर देख लेबे ना। हाँ दाई। कछु होही त फिर बताबे बाद मा मोला। हाँ दाई, हाँ। नहीं। हाँ। चला, चला, चला। ओला धरा भाई। चला। मस्त धरना एला, तब नहीं तुम कहाँ जानहो, तुम नहीं धरे नहीं जाना। हाँ, हाँ। चलिए, चलिए, चलिए। चला, भगते भगबो ना। हाँ भाई, देख ले है ना, पीछे चला, चला, भन्नाटा चली। हाँ। हाँ, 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 चला। हेलो। हेलो। भाई, हम तो नहीं रहे थे, लगा रहे थे। हम मगर हाँ। बैठ दाऊ, बैठ, बैठ, बैठ। त राहत नहीं होही। हाँ। त बताबे। हाँ। हाँ। वो बन जाही। अब फिर बन जाही, फिर वो बताही फिर। हाँ। सब चीजन ला मान ले से काहीं काहीं लगही तेला फिर। हाँ। है ना? हाँ। वो तो बताही रहिसे देवी। हाँ। ठीक है, तो अब रात हो जाए तो कहाँ बनही? हाँ, फोन लगाहूँ फिर। हाँ। हाँ, कहूँ लगाए के बात कर लेबे, तो फिर मान ले बराबर वहाँ है जाही। हाँ। हाँ। ठीक है, तो जाथन नहीं। हाँ दादा, हाँ, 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 हाँ। अइसने महूँ भक्त होता। हाँ, हाँ। सेवक हाँ। पंडा भाई। हाँ, हाँ, पंडा, पंडा।